संगवारी हो, जय जोहार। आज के नया ब्लॉग में मोर स्वागत हे। ये टीका साहू ब्लॉग हे। आज छत्तीसगढ़ी भाखा में ये ब्लॉग ह रही, तो आओ चलथन हमर ब्लॉग में। आ हा हा हा, कतेक सुंदर लगत हे धान, देखो एकदम पीला पीला सुनहरा कलर में। हवा चलत हे त लहरावत हे, बहुत ही सुंदर, अति सुंदर। ये धान हरे महमाया धान, ये ह वैसे बहुत जल्दी काटे के लइक हो जाही। ये धान ह तो पक्का देवारी तिहार के पहिली कट जही, अइसे नजर आवत हे, काबर ते ये पूरा धान ह पक गे हवय अउ बहुत ही जल्दी ये काटे के लइक हो जही। ये ह सरना धान हे, अभी ये ह बाली नइ निकले एकर, अभी कुछ टाइम लगही, काबर ते ये ह माई धान होथे, थोड़ा लेट से ही आथे धान ह, लेट से बाली निकलथे। अभी थोड़ा थोड़ा एदे निकले के चालू होय, आप देख सकथव। अउ ये सरना धान ह तो हर साल अइसने होथे, महमाया धान कर लेथे, तेकर बाद ही सरना धान करथे। अउ एकर कुथ जादा आथे कहिथे, यानी एकर उत्पादन जादा होथे। अभी ये खेत के धान के देख रेख करना बहुत जरूरी हे, काबर ते अभी ये मुख्य समय, मेन समय, ये समय हम बचा लेन तो बचा लेन। ये धान मन बर कई प्रकार के बाधा आथे, कीट पतंग आथे, महू आथे, हवा गरेर आथे, ये सब चीज ले बचा लेन, तब बचा लेन, तभे हमन उत्पादन पाबो, नहीं तो फिर नुकसान भी हो जाथे। तो संगवारी, हमर वीडियो ला जब आप देखथा तो लाइक जरूर करे करो, अभी लाइक कर दो भाई। अउ कहीं हमर चैनल में पहली बार आए हो अउ पहली बार कहीं वीडियो देखत हो तो सब्सक्राइब करके घंटी के बटन दबा के ऑल कर देहू, जेकर से जब भी मोर वीडियो अपलोड होही आपका नोटिफिकेशन मिलही अउ सबसे पहली वीडियो देखे के मौका मिलही। आओ आगे देखथन अब एती का हे। ये दे अब एती के जेन धान दिखत हे दे, ये ह तो सूत गे हावय। ये दे जमीन में सूत गे हे। कतेक दिन ले खड़े रहिबो कहिके लेट गे हे, तइसे लागथे। अइसे नो हे, ये का हे, हवा अउ पानी आथे ना, अउ धान ह ऊंच ऊंच रहिथे, इहू महमाया धान हे, तो ये गिर जाथे, अपन आप ला संभाले नइ पावय। तो इही टाइम कीड़ा मकोड़ा जादा आ जाथे, महू आ जाथे, जेकर से बहुत जादा नुकसान हो जाथे। तो इही ला थोड़ा से देखभाल करना बहुत ही जरूरी रहिथे, तभे होथे। अउ अभी भी ये मन में पानी भरे हे, ये धान ह ये दे पक गे हे, अउ कुछ दिन में लुए के लइक हो जाही घलो, ये दे देखत हव आप सब। लेकिन एम पानी भरे हे, ओकर मुख्य कारण का हे? नहर ले पानी आथे, अउ वो नहर ह बंद नइ होए, अभी बंद होए हे कि सुने हव, तभो ले अभी एक हफ्ता चलहीच हे। ये जेन धान सूत गे हे, तेनो ल बचाना जरूरी हे। इहू में दवई डाले के जरूरत हे। यदि दवई नइ डलाही, तो उहू में कीड़ा मकोड़ा आके पूरा नुकसान कर दिही। अब ये दे, ये धान ह एकदम हरियर हे, ये अभी कहींच नइ होए, एमे बाली निकलेच नइ हे। अब ये धान ला भी बचाना जरूरी हे, एमे पानी घलो के जरूरत हे। अभी तो, अभी पानी सुखो देबे तभो नइ बने। तो ये प्रकार के जेन धान ह हो गे हावय, लुए के लइक होवत हे, तेनो ल बचाना जरूरी हे। अउ जेन धान ह अभी होएच नइ हे, जेकर बाली नइ निकले या धीरे-धीरे निकलत हे, उहू ला बचाना जरूरी हेवय। अभी का हे, इही समय में बीमारी बहुत जादा आए के संभावना रहिथे, तेकर सेती सब अपन-अपन खेत में दवई पानी छींचत हे, अउ सब ला छींचना जरूरी हेवय, तभे त बाँचही, नइ त होए हुआ फसल ह नइ बाँचय, नुकसान हो जाथे। तेकर सेती ये बहुत जरूरी हे, खेती किसानी काम इसने हे। संगवारी, ये वीडियो ला देखथा त कइसे लगथे, कमेंट करके जरूर बताए करो, अउ शेयर भी करे करो ये वीडियो ला, जेकर से हमर मन के मया दुलार बने रही अउ जादा से जादा लोगन जब ये वीडियो ला देखही तो जादा से जादा लोगन से मया अउ दुलार मिलही। तो यही आशा उम्मीद करत हूँ कि आप मन ये प्रकार के जरूर मदद करो। तो संगवारी हो, मैं उम्मीद करत हूँ कि यही प्रकार के मया अउ दुलार बने रही। मिलबो अगले व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।